पावर स्टार भोजपुरी के हैं नु पवन सिंह जी पावर स्टार कहल जाले ना तो साचो के पावर स्टार हवे तने पहुंचो लोग ना दो चार गो मीडिया वाला पवन सिंह के पास में तार लोग के सब मीडिया ही पाछे से निकाल दी है वो सच में पावर स्टार है गौले बारे भर जाता ढोड़ी बोर पसेना से काहे ने खलोक जाके एक चम्मच में से पसेनवा काढ़ के चाट ले तार लोग के बस के बात बा ये गो भाई मेरे कलाकार है छोटे अनुज है चंदन चंचल गा दिया कि देवरा ढोड़ी चटना बावली ना सब टूट के पड़ल माने सो बेचारा माने बड़का हथियार वाला लगई नहीं खस सट की एके बार में नोटी पर लेठा आ छोटका से झुराइल बड़ा सा ना देखी दो चार गो मीडिया वाला कबरल बड़ा सा हित लो मीडिया वाला मानल यही केकरा के एक मनीष कश्यप है हाँ जी सन ऑफ बिहार जिनका न्यूज चैनल है वो हर चीज के लिए एकदम खूंटा ठोक करके खड़ा मैदान में उतरते हैं यस लेकिन हई दुगो एकरी बहिनी के माथ बान हो हई दो तीन गो मीडिया वाला आइल बड़ा सा एकनी के माने जानिए कि न्यूज चैनल चलावे खातिर कौनो हद तक उतर जाता है माने जौन चीज कचरा नहीं खे ओकरो के मार्केट में कचरा में ले आ देता रहा जूता से भोजपुरी के तो सत्यानाश करके रख देले बड़ा से एकनी के कोनो काम धंधा नहीं खे जूता से हई दो चार गो चंद मीडिया वाला भइल बड़ा सो ई तो भोजपुरी के सत्यानाश कर देले बड़ा हम हर मीडिया वाला के बात नहीं कहत दो चार पांच गोरा 12 से एकरी बहिन के ओकरे के बात कहत अरे उ का कहे ए धरती पर चलती कोई के ना चली सिवाय राम के खनी हम दुगो मीडिया वाला सके कि कहत तरह सकी भाभी को हम लोग माँ मानते हैं अच्छा का जी हम पूछल चाहत नहीं कि भाभी के अगर हमने के माँ माने नहीं तो मजाक काहे खातिर करेला काहेला हर देवर लोग होला नु जे कि भौजाई से मजाक करेला आ कहल गइल बा कि गांव भर काकी तो केकरा प ताकि भौजाई नु बारी बाकी की जेकरा से तनी सा आदमी पर्दा के ओर से झांकी झाकी होली चढ़ेला हर देवर के हक रहेला कि भौजाई से जाके रंग खेलेला लोग हाँ जी लेकिन हई दुगो हितवा कबरल बाणे सब मीडिया वाला ई कहत ना सब कि हम भौजाई के चरण पर अबीर रख के पूजा करी अरे यार अरे तू लोग लक्ष्मण जी के सार जे भइल बा वो अबीर रख के ना अगरबत्ती खोस के पूजा करे लक्ष्मण जी रहले कि चरनिया छोड़ के आज ले भौजाई के मुंह ना देखले रहले ऊ जाने कि त्रेता में लक्ष्मण के बाद ई लक्ष्मण 2 भइल बा अच्छा ई बताई कि भौजाई के माई के हक दिहल गइल बा बर भाई के हमनी के पिता के दर्जा दिहिले तो एकर मतलब का बा कि बर भाई माई के मर्दे हो गइले ना जी कबो ना भाई भाई है ये है और पिता पिता है एक हक दिया गया है वो अलग बात है बर भाई को पिता का दर्जा देना हम लोग का कर्तव्य बनता है लेकिन इसका मतलब ये नहीं हुआ कि बर भाई है तो माँ का पति हो गए नो बाप के दर्जा बाल लेकिन वो भाई भाई हो भौजाई भौजाई हो भौजाई के तुलना मजाक माई से जब करब का जरूरी बा भौजाई के रंग डालला के जाके माईए में रंग डालो जाए सार लक्ष्मण जी के हित जब भइल बड़ा लोग बकवा सन के बुझाते नहीं खे अब देखिए एकरी बहिन के मांग में सिंदूर भरो दो चार गो एकरी बहिन के मीडिया वाला हां एकरा माई के माथ बनो हमरा के कहे दे हम कहत नहीं आजकल के मीडिया वाला लोग मुहिम छेड़ता छोटा छोटा कलाकार खातिर बड़ बड़ कलाकार लगे बैठे के ओकनी के हस्ती नहीं खे तब पकड़ तरह से केकरा के जी अभी स्ट्रगल करके आगे बढ़ल चाहत तो ओकरा के धर तरह से जोन व्यवस्था न कर लेकिन अदालत में फैसला जब होला तो जितना एगो अमीर घराना के हक होला उतने एगो गरीब घराना के भी हक होला जजमेंट कइल वो आदमी के ऊपर रहेला फैसला देख के गलत आ सही का बात तब निर्णय ली ई ना कि दुर्बल के सताई जौन प्रबल बा ओकरा से पीछे भागल चली और सियारा लेखा पोंछ घुसिया के भाग चली बढ़िया ब्रिज में न करियन सब ना तो ओ भगवान के शरण में सब कर खोजी हो